तो संगवारी हो, आप मन देख सकथो, ए पास खनत हवय दीदी हा कोचई ला, जड़ के तीरे तीर ला। यहाँ पे देख सकथो आप मन, ये देखो, तो यहाँ ऐसे निकलथे कोचई हा। और फिर, हाँ। तब निकलथे 1 किलो। अच्छा, मोटा जैसे सब दो झन वहाँ पास हरे, जहाँ पे लेके गे हरे। और कांदा मन ह छोटे साइज में है कि बढ़िया निकले हे? बढ़िया हे। अच्छा, ठो कोचई जैसे लगाबे दाई, ओमा के ठो निकल जाथे? ये है? हाँ। अच्छा परथे ना। हाँ। तो 1 किलो। ऐसे का? आधा। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, आज मैं आप मन ला लेके आया हूँ अपन कवर्धा के जस्ट 2-3 किलोमीटर दूर में है संगवारी हो, ग्राम समनापुर, वहाँ के खार लेके आया हूँ संगवारी हो, खेती खार। काबर की मौसम आ चुके है बारिश के, और बारिश भी हमर बहुत ही पहली पहुंच चुके हैं संगवारी हो। एकर कारण अभी आप मन ला दिखाने वाला हन खेत के का हाल होए हरय। तो हमन आए हन संगवारी हो कोचई बारी, और यहाँ पे आप मन देख सकथो कोचई के हालत का होए हरय। कोचई पूरा सड़ गे संगवारी हो, काबर की खेत में भर गे रहिसे पानी। तो यही होथे किसान मन के साथ, बेमौसम बरसात के कारण फसल बर्बाद हो जाथे। तो आप मन देखत हो संगवारी हो, आगे जो फसल है वो तो ठीके है, ओला आप मन ला दिखाबो। और यहाँ पे कोचई खनई भी होवत हे, तो चलो आप मन ला लेके चलथन अभी दीदी मन के पास और दिखाथन एमे के बहुत ही प्यारा व्यू नजारा। तो बने रहना आप मन हमर वीडियो में। चलो फिर। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, जब खेत खार तरफ आबे तो ये सब नजारा, वातावरण ला देख के मन बहुत ही ज्यादा प्रफुल्लित हो जाथे, बहुत ही बढ़िया लगथे। तो यहाँ पे आप मन देख सकथो, हरा भरा बढ़िया नजारा हरे, व्यू हरे। और यहाँ पे देख सकथो, कोचई ला खन के घर लेके जात हरे ए तरफ। और यही जगह में हमन आए हरन संगवारी हो, आप मन ला दिखाए बर। तो ये देख सकथो, ये बारी में बहुत ही ज्यादा फसल ह बर्बाद हुए हरे, जैसे कि आप मन ला ए पास दिखत, ये देख सकथो, ये पूरा कोचई हरे संगवारी हो। ये पानी गिरिस त एमे पानी भर गिरिस, एकर कारण कोचई के फसल भी बहुत ज्यादा बर्बाद हो चुके हे। मौसम से पहले बहुत ज्यादा बारिश होइस, एकर कारण कोचई मन भी बहुत सारा खराब हो गए। ये तरफ देख सकथो, अभी साफ सुथरा कोचई ये तरफ देख सकथो आप मन संगवारी हो, बहुत ही बढ़िया अभी ये तरफ दिखत हरे यहाँ पे। और यही जस्ट साइड में खनई भी चलत, कोचई खनई, तो आप मन ला कोचई खनई भी दिखाबो। और यहाँ पे आप मन देख सकथो, ये तरफ कोचई हरे ये ह। और आप मन ला भी कोचई के फूल दिखाथन संगवारी हो, कोचई के फूल कैसना रहिथे तेन ला पास से ले जाके। तो आप मन यहाँ पे देख सकथो, ये जो हरे संगवारी हो, ये हरे कोचई के फूल, जेन ला सब्जी भी बना के खाथे न हमन छत्तीसगढ़ के मन। आप मन खाथो कि नहीं, एक बार जरूर बताहू कमेंट करके। और आप मन के तरफ एला का बोलथे, एला भी बताना। और ये देख सकथो, बहुत बढ़िया अभी ये तरफ कोचई होए हरे। ये यहाँ पास भी आप मन देख सकथो, बहुत ही बढ़िया फूल है कोचई के। और ये तरफ भी देख सकथो, यहाँ पे भी छोटे छोटे देख सकथो फूल बने हुए हवय। तो अभी तो एमा कांदा पड़ चुके हे और कुछ खराब भी हो चुके हे, जेन ला आप मन ला ये दिखा सकथन संगवारी हो। यहाँ पे देख सकथो आप मन, बहुत सारा पानी वानी के कारण अभी खराब हो गए हे, ये तरफ के मन देख सकथो। और ये तरफ आप मन देख सकथो, ये पूरा भी खने के लायक हो चुके हे, लेकिन अभी ये तरफ नहीं खनात हे। जहाँ पे खनात हे, वहाँ पे अभी आप मन ला लेके जाबो और दिखाबो। और ये देख सकथो, ये हरे मस्त कोचई के खेत। यहाँ तो संगवारी हो, ये हरे समनापुर खार, जहाँ हमन आए हरन, समनापुर के खेती खार जगह म आए हन आज आप मन ला यही कोचई के खेती दिखाए बर, कैसे होथे और कैसे खनथे और कतेक होए हे कांदा ए साल तेन ला। और यहाँ पे देख सकथो, ये हरे फूल बहुत ही बढ़िया, जेकर सब्जी बना के खाथन, आप मन ला बताए छन। और यहाँ पे देख सकथो, लौकी भी लगे हुए हे इक्का दुक्का, जेन ला कुछ यहाँ पे देख सकथो, काट दी हवय ये दे। तो ये हरे कोचई बारी। अरे आप मन ला तो मैं हरा भरा कोचई और कोचई के फूल ला दिखाए हरव। यहाँ पास देख सकथो, ये पास के डोलिया म खनात हवय कोचई ह। और ये देख सकथो दाई खनत हे और ओ तरफ आप मन ला दिखाए संगवारी हो, जहाँ पे दीदी और भैया कोचई लेके जाथे। और यहाँ पे देख सकथो बोड़ा मन म कोचई भराए हरे। तो चलो आप मन ला लेके चलथन और वो दाई के पास खनत हे तेन ला भी दिखाबो आप मन ला। आप मन देख सकथो ये तरफ ये कोचई मन एमा भराए हरे और ये सिला के पैक हो गए संगवारी हो। ये देख सकथो आप मन, एमा दो बोड़ा निकले हे और कुछ वहाँ पास दीदी मन लेके गे हरे, वो देख सकथो दो झन वहाँ पास हरे, जहाँ पे लेके गे हरे। तो चलो अभी दाई ए तरफ खनत हे, ओला दिखाबो आप मन ला। ये दे, तो यहाँ पे आप मन देख सकथो कैसे दाई चलत कोचई खनई। हाँ, तो बने होए फसल कि खराब होइस पानी के कारण? अभी पानी म दिनन हो जाथे, हो जाथे घलो। हाँ, दिनन हो गिस, मतलब ज्यादा दिन हो गिस। हाँ, अउ कांदा मन ह छोटे साइज में हे कि बढ़िया निकले हे? बढ़िया हे। अच्छा, तो ये देख सकत हो संगवारी हो, कहाँ समनापुर के हो आप मन? हाँ, तो ये देख सकत हो, ऐसे खनथे संगवारी हो, खन के रखे हे, तेन ला भी टोर टोर के ये देख सकत हो, तसला में रखत हवय। और यहाँ पास भी आप मन देख सकत हो, तसला में रखाए हरे, ये दे। तो कांदा तो बढ़िया होए हरे बोलत हवय, और बहुत सारा समय के पहली अगर नहीं करबे तो खराब भी हो जाथे। तो यहाँ पे कुछ ही बचे हुए हे खने बर, तो ये देख सकत हो, यहाँ पे अभी तो बढ़िया ये दे खन के टोर के साफ करके रखत हे दाई ह। ये दे, तो यही हरे संगवारी हो कोचई के खेती अउ बाड़ी, जहाँ पे आज मैं आप मन ला लेके आए रहे हूँ। और ये देख सकत हो आप मन, ये दे पूरा यहाँ पे देख सकत हो, ऐसे लगे रथे कोचई मन, बहुत ही बढ़िया। ये देख सकत हो आप मन, एक ठो कोचई जैसे लगाबे दाई, ओमा के ठो निकल जाथे? ये हा? हाँ। अच्छा परथे ना। हाँ। त 1 किलो। ऐसे का? आधा किलो, 1 किलो कांदा। हाँ, एक ठो बा। हाँ, एक किलो। बहुत बढ़िया। तो संगवारी हो, यहाँ पे दाई बतात हरे, एक ठो जैसे कांदा के जैसे एक ठो अगर पिका ला लगा देबे, तेन म आधा किलो, 1 किलो निकल जाथे, अच्छा पड़थे तब बोलत हे। तो बहुत ही बढ़िया फसल होथे ये कोचई जो है, बहुत ही बढ़िया। यहाँ पास कोचई भी निकले हरे, और कुछ कोचई आप मन ला दिखा संगवारी हो, ओ तरफ खनाए वनाए वाले, वो तो खराब टाइप से हो चुके हे, पानी वानी के कारण भी खराब हो जाथे। और यहाँ पास देख सकत हो, बहुत बढ़िया चलत हवय इंखर मन के काम। और ये देख सकत हो, ये तरफ के पूरा खना चुके हे। ये तरफ देख सकत हो, ये दे, ये थैला म भी ये खना गे हे, ये दे। अउ बहुत बढ़िया लगत हवय ये पास के भी कोचई ह, देख सकत हो आप मन। तरफ देख सकत हो किसान मन के जो पहनावा हुलिया कैसे रहिथे, ये तरफ देख सकत हो आप मन। पूरा खेती खार करइया मन के बाते अलग हे। ये तरफ दाई काम करत हे, ओ तरफ डोहारत हे संगवारी हो मन। देख सकत हो, इमन लेके जात हरे घर। ये दे, और ये देख सकत हो आप मन, बहुत ही बढ़िया नज़ारा भी बहुत अच्छा लगत संगवारी हो। बाहर के हाव भाव वातावरण ही कुछ अलग रथे, जैसे कि आप मन ला दिखत होही, बहुत ही बढ़िया नज़ारा, बहुत ही सुंदर ये वातावरण हरे, जहाँ आज आप मन ला लेके आए हरन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ए पास खनत हवय दीदी हा कोचई ला, ए दे कुदरा मा, कुदरी कुदरा मा खनथे, जिसे ये देख सकत हो, खन के दे दिस दाई डहर। तो अइसने खनथे संगवारी हो, जड़ के तीरे तीर ला। यहाँ पे देख सकत हो आप मन, ये देखो, तो यहाँ ऐसे निकलथे कोचई ह। और फिर हाँ, तब निकलथे 1 किलो। अच्छा, मोटा जैसे साइज के रथे संगवारी हो पेड़ ह कोचई के, तो 1 किलो निकलथे कि बतात। यहाँ पे देख सकत हो, और यहाँ पे देखो, ये दे निकालत हे। तो ये देख सकत हो, वैसे खनथे संगवारी हो कोचई ला। यहाँ पे देख सकत हो आप मन, कोचई खनात हवय, ये दे। और यहाँ पे देख सकत हो, निकल चुकिस एखर, ये दे। तो इतना सारा निकलिस ये पास, ये देख। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये ला यहाँ पास के देख सकत हो, बहुत सारा निकले हे ये वाले पेड़ में। यहाँ पे देख सकत हो, ये देखो, टूट टूट के गिर गए मोर से। और यहाँ पे देख सकत हो, पूरा एक ही थांगा कतका निकले एक ही पेड़ के। यहाँ पे देख सकत हो आप मन, तो अइसने अगर फसल अच्छा होइस तो 1 किलो, 1.5 किलो, आधा किलो से कम नहीं निकला एक ठो पेड़ से, एक ठो कोचई जैसे लगा लेथे ओमा से। तो आप मन देख सकत हो, बहुत ही बढ़िया कोचई के खेती होथे संगवारी हो। फसल जो है बहुत ही जबरदस्त है, यहाँ पे आमदनी भी मिलथे एकर से। तो दाई, अभी कतका चलही अउ रेट कैसे चलत हे अभी कोचई के? हाँ। भैया, बाजार में अब पता नहीं, लेगे नहीं। हाँ, तो अभी बेचहू ले जाके? बाहर ले जाथे। हाँ, कहाँ लेगथो तुमन वैसे बेचे बर? बिलासपुर जाथे। हाँ। अउ कहाँ कहाँ बाजार जाथे। हमन देथन नहीं ना। अच्छा, हाँ, तो यहाँ पे देख सकत हो, दाई मन तो लेके नहीं जाए, लेकिन जो भी यहाँ के जेंट्स रहिथे, लड़का लोग, ओमन लेके जाथे संगवारी हो यहाँ के बाजार, या तो फिर बिलासपुर लेके जाथन करके बोलत हे। तो बहुत ही बढ़िया यहाँ पे फसल होथे कोचई के, आप मन देख सकत हो ये तरफ। और नज़ारा भी बहुत ही प्यारा और सुंदर लगत हे संगवारी हो, और एकदम मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे। मौसम काबर की बहुत ही बढ़िया हरे, आप मन देख सकत हो ये तरफ पेड़ पौधा भी लहलहात हरे, यहाँ देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, देखे हो ना, हमन आए रहेन अपन कवर्धा के जस्ट तीर में हे संगवारी हो, ग्राम समनापुर, वहाँ आए रहेन। देख सकत हो कोचई बारी, कोचई के खेत, यहाँ पे कोचई की फसल बहुत ही अच्छा होए और कुछ कुछ पानी में खराब भी हो चुके हे संगवारी हो, काबर कि कोचई ऐसे चीज हरे, ज्यादा पानी के कारण गल जथे, सड़ जथे। तो वैसने आप मन देख सकत हो, और एक ठो बीज से संगवारी हो 1 किलो, 1.5 किलो, आधा किलो निकले के संभावना रहिथे, अगर फसल अच्छा होइस त। और बहुत ही जबरदस्त फसल हरे संगवारी हो, आप मन देख सकत हो, और होए भी बहुत ही अच्छा हरे। दाई बतात होए पास कि बढ़िया होए हरे, और भी अच्छा हो सकत रहिसे। समय रहते हुए एला समय में एखर पूरा खेती बाड़ी करना चाहिए, यानी कि खोदाई करना चाहिए कोचई ला, तो फसल अच्छा होथे करके। तो हमन ला देख सकत हो आप मन, बहुत ही बढ़िया प्यारा सा व्यू नजारा आप मन ला दिखाए बर लेके आए रहेन संगवारी हो समनापुर के खार में। तो कैसे लगिस आप मन बताहू कमेंट करके संगवारी हो। और अगर आप मन ला इसने नया नया वीडियो देखना रही और नया नया आसपास के बारे में जानकारी प्राप्त करना रही, तो हमर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।